अस्सलाम वालेकुम नाजरीन, खबर शामिल क्यों था कोडी जी खां गुलाम कादिर शेख जी प्रिंसिपल साइंटिस्ट डायरेक्टर बनाना रिसर्च इंस्टीट्यूट कोडी जी ज़ाकिर मोहम्मद महेसर एक गॾिजाणीअ दौरान सरकारी बाग जी आम नीलामी के बारे में मीडिया से ॻाल्हाईंदे ॿुधायो त साल 2021-22 32 एकड़ खजन जी बाग जी खुलियल नीलामी में सभिनी दिलचस्पी रखंदड़ शख्स कॉन्ट्रैक्टन के इतला तो ॾिजे त 32 एकड़ खजन जे बाग जी खुलियल नीलामी 6/1/2022 बुरूज़ ख़मीस ॾींहुं 11 वॻे ॾिनल पते ते मुनक़िद कयो वेंदो। दिलचस्पी रखंदड़ 32 एकड़ खजन जी बाग के घुमी फिरी ॾिसी सघनि था। वधीक शराइत ऐं बाज़ाब्ता का भी मालूमात सरकारी कमकार वारे हेठि ॾिनल नंबर तां मालूमात हासिल करे सघंदा। ठेकेदार के सिक्योरिटी डिपार्टमेंट तौर 1 लख रुपया जमा कराइणा पवंदा, जेको वध खां वध वाक़ ॾींदो उन्ही सिक्योरिटी डिपॉजिट वापस न कयो वेंदो। मजाजी अख्तियारी मंजूरी या नीलामी के रद्द जो हक़ महफूज़ रखी सके थो। प्रिंसिपल साइंटिस्ट डायरेक्टर बनाना रिसर्च इंस्टीट्यूट कोडी जी।